हेलो स्टूडेंट, पूर्व वीडियो रे हमें क्लास 10 नो डिटेल टेक्स्ट ऑफ फर्स्ट स्टोरी ए टाइगर इन द हाउस स्टोरी टीरो यूनिट 1 टी को पढ़िथिले जे किभली भाबरे राइटर को ग्रैंडफादर एको हंटिंग एक्सपेडिशन को जाई एको टाइगर को उद्धार करी निज घर को आनिथिले। आज हमें से स्टोरी रो सेकेंड यूनिट को पढ़िबा। देखो, एट फर्स्ट द टाइगर को हु वाज नेम्ड टिमोथी बाय ग्रैंडमदर। सर्वप्रथमे से बाघ छुआटी जहाँ नाम दिया टिमोथी जेजेमा द्वारा वाज ब्रॉड अप एंटायरली ऑन मिल्क ताकू बढ़ागला संपूर्ण भाव में क्षीर द्वारा। इन ए फीडिंग बोतल बाय आवर कुक आम कुक मोहम्मद को द्वारा, आम माने राइटर को कुक मोहम्मद को द्वारा ताकू एक फीडिंग बोतल दिगला। बट द मिल्क प्रूव टू रिच फॉर हिम किंतु क्षीरटी तापाई बहुत उन्नत बा कठिन होईगला। एंड ही वाज पुट ऑन ए डाइट ऑफ रॉ मटन एंड कॉड लिवर ऑयल एवं ताको एक खाद्य श्रृंखला डाइट माने खाद्य श्रृंखला रे रखी दिगला। कहार ना कंचा मांस और कॉड लिवर ऑयल दिगला ताको टू बी फॉलोड लेटर बाय ए टेम्पटिंग डाइट ऑफ पिजियंस एंड रेबिट। परे ताकू पारा और ठेकुआर स्वादिष्ट खाद्य दिगला। टिमोथी वाज प्रोवाइडेड विथ टू कंपानियंस। टिमोथी को दुईटी सांग दिया। टोटो दी मंकी एक मांकड़ जहाँ नाम टोटो थिला। हु वाज बोल्ड एनफ टू पुल द यंग टाइगर बाय द टेल जे कि निर्भीक थिला और से ही बाघ छुआटीर लांज को टाणी देउथला। एंड देन क्लाइम अप द कर्टेन्स इफ टिमोथी लॉस्ट हिज टेम्पर एवं तापर से पर्दा उपर को चढ़ी जाउथला जदि टिमोथी अधिक रागी जाउथला। एंड ए स्मॉल मंग्रेल पपी एवं एक छोट शंकर जातीय कुकुर छुआ फाउंड ऑन द रोड बाय ग्रैंडफादर जहाँ को जेजेपा एक रास्ता कड़ू पाइथिले। एट फर्स्ट टिमोथी अपियर टू बी क्वाइट अफ्रेड ऑफ द पपी। प्रथमे टिमोथी से कुकुर छुआ प्रति टिके डरी भली जना पड़ुला। एंड डार्टेड बैक विथ ए स्प्रिंग इफ इट कम टू नियर। जदि से अधिक पाखक आसला से भयभीत हो पछकू पड़ जाउथला। फाइनाली ही अलाउड द पपी टू क्रॉल ऑन हिज बैक एंड रेस्ट देयर। परे से कुकुर छुआ को अनुमति देला निज पिठी चढ़ा एवं सेठारे बसवाक मध्य। वन ऑफ टिमोथीज फेवरेट अचीवमेंट वाज टू स्टॉक एनीवन हु शुड प्ले विथ हिम। टिमोथीर प्रिय और आनंददायक कार्य मध्यरु ता सहित खेलुथुबा जेकोसी व्यक्ति बा जंतु आड़ को से पछे पछे लुचि कर जिबार अभिनय थिला। डिस्ट्रॉक एनीवन माने पछे पछे लुचि कर जिबा। एंड सो व्हेन आई केम टू लिव विथ ग्रैंडफादर एवं तेणु मु जेते बेले जेजेबाबा को सहित रहिबाकू आसीथिली किए ना मु होची राइटर। आई बिकेम वन ऑफ द टाइगर्स फेवराइट। मु टिमोथीर प्रिय साथी मानक मध्यरु एक होई गली। विथ ए क्राफ्टी लुक इन हिज ग्रेटलिंग आईज। निजर चकमक आखिर कारण टिमोथीर चकमक आखिर द्रुत चाहणी ये जो क्राफ्टी लुक होची द्रुत चाहणी एवं ग्रेटलिंग आई होची चकचक आखि। एंड हिज बॉडी क्रचिंग ही वुड क्रीप क्लोजर एंड क्लोजर टू मी। ता सहित कौन ना आंठू माड़ी शरीर छाती को तले लगाई टिमोथी मो पाखक धीरे धीरे पाखाई आसुथला। Suddenly making a dash for my feet, rolling over on his back and kicking with delight and pretending to bite my ankle. हठात किना मो पाद दुईटी को आक्रमण करने भंगी रे गड़ी करी ओ अभिनय रे पाद को भूमि रे बाड़े बा गोईठी गुड़िक कामुड़ार अभिनय करुथला।
He was by the time the size of a full grown retriever. ଏଠି ରିଟ୍ରିଭର ହେଉଛି ଶକ୍ତିଶାଳୀ। ଏହା ଭିତରେ ଟିମୋଥି ଏକ ସ୍ୱୟଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିକାଶ ପ୍ରାପ୍ତ ବାଘରେ ପରିଣତ ହୋଇଯାଇଥିଲା। And when I took him out for walk, ଏବଂ ମୁଁ ଯେତେବେଳେ ତାକୁ ବାହାରକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ନେଉଥିଲି, people on the road would give us a wide berth. ବାଟରେ ଯାଉଥିବା ଲୋକମାନେ ଆମଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଉଥିଲେ। When he pulled hard on his chain, ଟିମୋଥି ଯେତେବେଳେ ବନ୍ଧା ହୋଇଥିବା ଚେନ୍ଟିକୁ ଜୋରରେ ଟାଣି ନେଉଥିଲା, I had difficulty in keeping up with him. ମୁଁ ତାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା ପାଇଁ କଷ୍ଟକର ହେଉଥିଲା। ଏଠି ମୁଁ ହେଉଛନ୍ତି ଦି ରାଇଟର କହୁଛନ୍ତି ଏଇଟା। His favorite place in the house was the drawing room. ଘରେ ତାର ପ୍ରିୟ ସ୍ଥାନ ବୈଠକ ଘର ଥିଲା। And he would make himself comfortable on the long sofa. ଏବଂ ଏହି ଘରେ ପଡ଼ିଥିବା ଲମ୍ବା ସୋଫା ଉପରେ ସେ ନିଜକୁ ଖୁବ୍ ଆରାମ ମନେ କରୁଥିଲା। Reclining there with great dignity. Reclining ହେଉଛି ଢଳି ପଡ଼ିବା, with great dignity ହେଉଛି ଆକର୍ଷଣୀୟ ଢଙ୍ଗିରେ, ଓ ଅତି ମର୍ଯ୍ୟାଦାର ସହିତ ତା ଉପରେ ଢଳି ପଡ଼ୁଥିଲା। And snarling at anybody who tried to get him up. ଓ ଯିଏ ତାକୁ ଉଠାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା ସେ ତା ଆଡ଼କୁ ଚାହିଁ ଗର୍ଜନ କରୁଥିଲା। ଏଠି ସ୍ନାର୍ଲିଂ ହେଉଛି ଗର୍ଜନ କରିବା। ଟିମୋଥି had clean habits. ଟିମୋଥିର ଅଭ୍ୟାସ ସବୁ ସଫାସୁତୁରା ଥିଲା। And would rub his face with his paws exactly like a cat. ସେ ଗୋଟିଏ ବିଲେଇ ଭଳି ନିଜର ମୁହଁକୁ ତାର ପାଦରେ ପୋଛି ସଫା କରୁଥିଲା। He slept at night in the cook's quarter. ସେ ରାତିରେ କୁକ୍ ମହମୁଦର କ୍ୱାର୍ଟରରେ ଶୋଉଥିଲା। And was always delighted at being let out by him in the morning. ଏବଂ ସକାଳେ ତାକୁ ଉଠାଇ ବାହାରକୁ ବୁଲାଇ ନେବାରେ ସର୍ବଦା ସେ ଆନନ୍ଦିତ ଅନୁଭବ କରୁଥିଲା। One of these days declared grandfather in her prophetic manner. ଏହା ଭିତରେ ଜେଜେବାପା ଜଣେ ମହାପୁରୁଷଙ୍କ ଭବିଷ୍ୟତବାଣୀ ଭଙ୍ଗୀରେ କହିଲେ, We are going to find Timothy sitting on Mahmud's bed. ବହୁତ ଶୀଘ୍ର ଆମେ ଟିମୋଥିକୁ ମହମୁଦର ବେଡ୍ ଉପରେ ଦେଖିବାକୁ ପାଇବା। And no sign of the cook except his cloth and shoes. ଏବଂ କୁକ୍ର କ୍ଲଥ୍ ଆଉ ସଜ୍ ବ୍ୟତୀତ କୌଣସି ଚିହ୍ନବର୍ଣ୍ଣ ସେଠି ନଥିବ। Of course it never come to that. ଅବଶ୍ୟ ଏପରି କିଛି ହେଲା ନାହିଁ। But when Timothy was about 6 months old, କିନ୍ତୁ ଟିମୋଥି ଯେତେବେଳେ ପ୍ରାୟ 6 ମାସର ହେଲା, a change come over him. ତାଠାରେ ଏକ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖାଦେଲା। He grew steadily less friendly. ସେ ଯେତେ ବଢ଼ିବାକୁ ଲାଗିଲା ତାର ବନ୍ଧୁତ୍ୱ ଭାବ କମିଗଲା। When out for a walk with me, he would try to steal away to stroke a cat or someone's pet Pekins. ମୋ ସହିତ ବାହାରକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ଗଲାବେଳେ ସେ ଲୁଚିଛପି ଗୋଟିଏ ବିଲେଇ ବା ଛୋଟ ଗୋଡ଼, ଚେପ୍ଟା ମୁହଁ ଓ ଲମ୍ବା ବାଳ ଥିବା ପୋଷା କୁକୁର ଗୁଡ଼ିକୁ ପିଛା କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା। ପେକିନ୍ସ ହେଉଛି ଛୋଟ ଗୋଡ଼, ଚେପ୍ଟା ମୁହଁ ଓ ଲମ୍ବା ବାଳ ଥିବା ପୋଷା କୁକୁର। Sometime at night we would hear present cracking from the poultry house. ବେଳେବେଳେ ଆମେ ରାତିରେ କୁକୁଡ଼ା ଛୁଆ ବାଡ଼ିରୁ ଆତଙ୍କିତ ଭାବ ଶୁଣିଥିଲୁ। And in the morning there would be feathers laying all over the baranda. ଓ ସକାଳେ ବାରଣ୍ଡା ସାରା କୁକୁଡ଼ାମାନଙ୍କ ପର ଏଣେ ତେଣେ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଥିଲା। Timothy had to be chained up more often. ଟିମୋଥିକୁ ଅଧିକାଂଶ ସମୟରେ ଚେନ୍ରେ ବାନ୍ଧିବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା। And finally when he began to talk Muhammad about the house. ଏଠି ଦେଖ ହି ମାନେ ହେଉଛନ୍ତି ଦି ଗ୍ରାଣ୍ଡଫାଦର, ଦି ରାଇଟର୍ସ ଗ୍ରାଣ୍ଡଫାଦର। ଗ୍ରାଣ୍ଡଫାଦର ଯେତେବେଳେ ମହମୁଦଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଥିଲେ about the house, ଘର ବିଷୟରେ, with what looked like villainous intent, ସେତେବେଳେ ଖଳ ପ୍ରକୃତିର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବହନ କରୁଥିବାର ଦେଖାଯାଇଥିଲା। କାଠାରେ ନା ଟିମୋଥି ଠାରେ। Grandfather decided it was time to transfer him to a zoo. ତାପରେ ଜେଜେବାପା ସ୍ଥିର କଲେ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଟିମୋଥିକୁ ଗୋଟିଏ ଜୁକୁ ବା ଚିଡ଼ିଆଖାନାକୁ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବାର ସମୟ ଆସିଯାଇଛି।
ଦି ନିୟରେଷ୍ଟ ଜୁ ଏଟ୍ ଲକ୍ଷ୍ନୌ, ନିକଟତମ ଚିଡ଼ିଆଖାନା ସବୁଠୁ କେଠି ଥିଲା ନା ଲକ୍ଷ୍ନୌରେ ଥିଲା। 200 ମାଇଲ୍ ଏୱେ, 200 ମାଇଲର ଦୂରତା ଥିଲା। ରିଜର୍ଭିଂ ଏ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ କମ୍ପାର୍ଟମେଣ୍ଟ ଫର୍ ହିମ୍ ଏଣ୍ଡ ଟିମୋଥି, ଗୋଟେ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ କମ୍ପାର୍ଟମେଣ୍ଟ ଟ୍ରେନ୍ର ଗୋଟେ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ କମ୍ପାର୍ଟମେଣ୍ଟରେ ରିଜର୍ଭେସନ୍ ହେଲା କାହା ପାଇଁ ନା ଫର୍ ହିମସେଲ୍ଫ ମାନେ ଜେଜେବାପାଙ୍କ ପାଇଁ ଏଣ୍ଡ ଟିମୋଥି ଏବଂ ଟିମୋଥି ପାଇଁ। नो वन वुल शेयर ए कंपार्टमेंट विथ देम, एवं तांको सहित कौनसी लोक से शेयर कले नहीं। ग्रैंडफादर टुक हिम टू लखनऊ व्हेयर द जू ऑथराइज वेयर ओनली टू ग्लाड टू रिसीव। ग्रैंडफादर ताकू केबे नेले ना लखनऊ को नहीं गले जू को। व्हेयर द जू ऑथराइज जेउठी जू रो कर्मचारी माने वेयर ओनली टू ग्लाड से बहुत आनंदित हेले टू रिसीव एज ए गिफ्ट एज वेल फिड एंड फेयरली सिविल टाइगर, गोटे शृंखलित भाग को ग्रहण करने से मैंने बहुत आनंदित अनुभव करते। आम बर्तमान टेस्ट को भल भाव डिस्कसन कर सारे, चलो तार किसी क्वेश्चन आंसर को भल भाव डिस्कसन करवा। देख क्वेश्चन नंबर 1, हु आर देयर इन द पार्ट ऑफ द स्टोरी। तार आंसर हम इन द पार्ट ऑफ द स्टोरी देयर आर टिमोथी, हिज 2 कंपेनियंस, द मंकी टोटो एंड the small mongrel puppy beside the grandfather and the writer. तापरे क्वेश्चन नंबर 2, who named the tiger cub and who brought it up। तार आंसर हम the writer's grandmother named the tiger cub and his cook Mahmud brought it up। क्वेश्चन नंबर 3, what was the diet of the tiger cub। तार आंसर होची the diet of the tiger cub was raw mutton, cod liver oil, pigeons and rabbits। Question number 4, who were Timothy's companions at home। तार आंसर हम at home Timothy's companion were Toto the monkey and a small mongrel puppy। तापर देखो क्वेश्चन नंबर 5, what was Timothy's favorite amusement, how did the writer become Timothy's favorite। तार आंसर हम Timothy's favorite amusement was to walk। The Timothy became the writer's favorite by creeping closer to him। Question number 6, what kind of change come over Timothy when he was 6 months old। The answer is when Timothy was 6 months old, he grew steady but became less friendly। When out for a walk with the writer, he tried to steal away a cat or sometimes a pet dog। Question number 7, grandfather decided to transport Timothy to a zoo, why। The answer is grandfather decided to transport Timothy to a zoo because Timothy sometime at night would kill and eat the flesh of the chicks he is in the mid time and grown devilish। Question number 8, where did grandfather take him and how। The answer is grandfather took Timothy the tiger cub to a Lucknow zoo, a distance of 200 miles, by traveling first class compartment with Timothy। तापर क्वेश्चन नंबर 9, do you think Timothy will be happy at the new place। सेटा आमे नेक्स्ट यूनिट को पढ़िले जानिबा।